ज्योति सिंह और पवन सिंह के मामला अब एगो नया रूप धारण कर चुकल बा। भोजपुरी इंडस्ट्री के हॉट एक्ट्रेस कहाए वाली मधु शर्मा भी अब ज्योति सिंह के पक्ष रखत नजर आ रहल बारी। ज्योति सिंह के पक्ष रखत मधु शर्मा भी बहुत बात पवन सिंह जी के सुनौली है। जी हाँ, का कुछ सुनौली है न्यूज खबर में बताए। ओकरा से पहले अब नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रउरा सभी के स्वागत बा। अगर अभी तक रउरा भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं करी तो सब्सक्राइब कर दिया, साथ साथ वीडियो के लाइक कर दी। अब देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलता नहीं तो बता रहल बानी कि मधु शर्मा जी ज्योति सिंह के पक्ष में खड़ा होकर बहुत बड़ा पवन सिंह जी से प्रश्न कर दिली हो कि पवन जी के का अंदर कमी बा कि पहिल की पत्नी शादी के मात्र 2 महीना अंदर सुसाइड कर ले तारी। का पवन जी सुसाइड कैले रहली कि पवन जी उनकरा के मार देले रहलन। और दूसरा का प्रश्न गौर बात कर दिली हो कि दूसर की शादी होता और शादी भइला के मात्र 2 साल बाद पवन सिंह जी तलाक लेवे खातिर आवेदन डाल देते रहन। जी हाँ, एक मुख्य वजह का बा, कहीं ना कहीं पवन सिंह जी में बहुत बड़ा कमी बा। पवन सिंह जी नारी के साथे खेलल चाहत रहन, औरत के खिलौना समझ ले बरन। ई बात हम ना बल्कि मधु शर्मा कहली है। न्यूज खबर वाला सब के कैसा लागल कमेंट बॉक्स में बताए रखन, साथ साथ वीडियो के ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।